बाकी हो जो ना गांव में हम नहीं खी गई। लेकिन करीब करीब रवि भैया 30% घूम ले बने गाँव में। आ गाना के फरमाइश को हम चंदन से पूछन है कि चंदन ते ही बताओ ते गाइए ले ले और दीदी हमर गा ले ली। बाकी लोग के तो हम सुननी है ना कि के गौलक है चंदन में हाल समझ ले बा का पायल भौजी हम सुनती तब कहती बा कि गीतिया के फरमाइश बा। कौन अरे कि आज राजा जी के कोरवे में वाह वाह काया नहार कइले बड़ा हो मछलो जवान हो खेबी उनका नहरिया ठीक लगता। हमार चंदन सिखौले है कि बबुआ एगो जाते जाते होलियो गा दी है। ओ भाई जानकार तो है पहले घेर लिया तब तो ई गीत गा दी कि दोसर गाए। ई है चंदन के जानकार भाई। अरे भैया हमार चंदन भैया तनिका जानकार हो बीएचयू के छात्र भाई ना ना सभे के लोग कहता है। केतना मॉनिटर रखले बारे सिंगर अभिजीत सिंह गोलू जी की ओर से हां जी आशीर्वाद मिलल। वाह वकील पटेल जी पचरुखिया से जी जी आशीर्वाद दिले बनी। अति सुंदर तो यह गीत सुना दी कि नया कुछ सुनल जाए। काहे फिकर मामा ना ना जे गार्जियन तनी कैमरा वाला भाई लोग आगे खड़ा हो गइल बा, पीछे के भाई लोग से नजर मिलत नहीं खे ना एने तो ठीक बा। तो इहे गाना होके के चाहिए तो हाथ उठाई सब न तो बहुत गीत बा तब का इहे तो इहे मारी भिखारी चाचा आहा प्रेम से प्रेम सखी बतावतिया बोतल लगा के और लहंगा के नया लोग चल लहंगा में बोतल लगता है घरी हां ये न पायल वो भाभी भाई व्यास टू गो ए सखी का सखी आज हमार सुहाग वाली रात बा। अच्छा 18 साल से जितना हम भगवान शिव की तपस्या कैले रहनी है, अच्छा जल ढाल दो जितना उनका ऊपर जल ढलले रहनी है, 16 सोमवारी के व्रत कैले रहनी है, जौना रात के हम इंतजार कैले रहनी है हां जी तवन हमार ईश्वर आज पूरा कैले बनी। हमार पति हमरा से आज मिले वाला बनी। यही बेरा ए सखी का सखी जवन जवन हम सपना सजौले रहनी है अच्छा ओइसने हमर राजा जी मिलल बनी। ए सखी का सखी हम तो यही चाहतनी का हो कि आज की रात राते रह जाओ, बिहान मत होखे। काहे कि जितना प्यार हमरा खातिर राजा जी के बाटे अच्छा उतना राजा जी हमरा पे लुटाई, आ जितना हमरा राजा जी पे लुटावे के बा उतना प्यार हम अपना राजा जी पे लुटाई। तो हम भगवान से यही प्रार्थना करतनी कि आज की रात राते रह जाओ, बिहान ना होखे। जा जा पछुआ खोलो सुहाग रात मनावा जय हो मनीषा राजा। जिया जिया ये राजा जी हम छोड़ियो मत हो ये दे चंदन भाई दे कुछ ये पियावा का तो ये हम चुपे देले ये पिया बहा गया तिलकुट पे चला खादी भंडार विक्रम जय जय। आज हम महिला मिलनवा का हो रुक जाइए लेकिन आज के डेट में कंपटीशन का जमाना है ना। तब रवि भैया कंपटीशन जब हुई तो चंदन से कंपटीशन हमार ना हुई, कबो ना अनुअदिति से हुई। ना कभी ना कभी नहीं प्रेम छोड़ के कुछ ना हुई, कुछ ना और ना कभी राजन चाचा से हुई। ना लेकिन भिखारी चाचा चाहे चिन्ह तनी अरे अजीत सिंह गोलू के तो चिंते बनी हमारे छोट भाई है।
लेकिन हाँ जी देखिए मामा चल है रहे देखिए ऑर्गेनाइजर साहब बने हमारा 25 मार्च के वही में से आलू माफिया ये गोलू देश में रहो सब एक से एक मान देखल बालू हाँ हम बताई रौरा कोयला माफिया देखले हो खब तब का नरेंद्र चाचा हाँ जी कोयला माफिया देखले हो खब रौरा सब है हाँ बालू माफिया देखले हो खब हाँ बाकी हमनी के मामा हवे आलू माफिया भीखल जाए निकल जाता कृष्णा चाचा के आलू साथ मैं आलू सरल पास कर देले तो तनी मन लगावल जाई बहुत सुंदर यूट्यूबर भाई के स्वागत बा निमन चढ़ाई हो जाए तब का कहाँ रही कि सुनी भागवत जन बिहान हो खेती सुनी भागवत जन बिहान हो खेती मनीषा तू बैठ जा अब आराम करो रोल होई गाना में रोल ना भइल बा गाना जियान हो गई लड़की को हम दिया अरे की आज राजा जी के कोरवे में जवान हो अरे राजा जी के कोरवे में जवान हो खेले राजा जी के कोरवे में जवान हो खेले अरे राजा जी के कोरवे में जवान हो हेने तो ना पूछब होने पूछो तनी मजा आवत कि नइखे बहुत मजा आवता की आवत ये सौभाग्य चाहिए अब का चाहिए तब सुनी भगवान जन बिहान हो खेती सुनी भगवान आज राजा जी के कोरवे में जवान हो आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती अब नु हमारा चंदन के पदम से मिलना गोलू राजा के मिली हाँ जी हमनी खातिर श्रोतवे भगवान बड़े आ गोलू राजा चंदन एगो होटल के मालिक हवे हाँ जी जे जैसन खाई वैसन खियाई जाए सही केहू के कहला में बनी जाए ना ना आए वाला समय में अदिति के बहुत बड़ा नाम हुई सबकर नाम होखे तब का कहत दिया लड़की मुर्गी के आदेश बा बॉडी और आप जैसा कोई नहीं आज के डेट में कोई नहीं हो बारी सो हो तो नया कलाकार बारी हम को भाई देखो टाइमली सर्विसिंग न बताई मुल्की इनके चक्कर में एगो भाई पागल आइल बा हमनी के और आज के बाद एगो हम आग्रह करो कि कलाकार के क्षेत्र में केहू की यहाँ प्रयोजन होई हाँ जी अब पानी के बोतल ठंडा के जरूरत हो तो छोटे बाबा गाड़ी उतर रवि भैया आज के बाद किसी कलाकार के यहाँ प्रयोजन होगा पानी और ठंडा की जरूरत होगा हमारा ये बहुत महंगा पानी में 25,000 के एक पेटी राजा जी के वो राजा जी के ओठवा में राजा जी के ओठवा में लाइट का कम इस्तेमाल साउंड गाते भाग फूक मत कर बाल के छोड़ दो हमारे बड़का भैया कुछ कहो करे राजा जी के वो धावा में ओठ जब सोती भुक भुक परी हमारा दिलवा के बाती रात भर लम्हों के दरिया में नेहान हो खेती
के कोरवे में जवान होके दी आज राजा जी के कोरवे में कतना इलायची खिया देल बड़ा बदमाश तीता हो गइल बेचारा के जी सब शिखर बाबा के देले टूटल दिल के वकील खोजतानी हो होई एकरा बाद होई होई लड़की कहत दिया का हो रोआ गनगनाई पिया हाय ई पिया कोला जब उठाई है तोहरा जब कोई है हो तोहरा जब ललन भोजपुरी हमार जिया जुड़ाई है जिया कोई है हो जिया कोई है हई का इन्होंने कहले बाहु इनाम देता बेचारा मैदान इयरऊ गोलू रजा के इयरऊ महका गोलू रजा के आज हम पहला बार देखनी है हां जी कि लुंगियों लपेटे वाला मेहंदी छापता अरे भाई तो घर न लूंगी पे जो लुंगियों लपेटे वाला को दूगो हमनी के हमारे बेआजी को उल्टी करवा देबू ए बेआजी दूगो बेआजी लुंगी किन के रखले बड़े मड़ई पर ते धरा दे गोलू राजा के वाह वाह अरे परेशान हो खेती लड़बड़ खुश टीडी कॉलेज बलिया रोहित तिवारी जी बड़ी छात्र नेता बानी अरे कि आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती एह बेरा के कोलले जवान रेवती हॉस्पिटल अब भाई यादव जी आशीर्वाद दिले बनी सुनी सुनी भगवान जन बिहान हो खदी आज राजा जी के कोरवे जवान हो खदी एह बेरा के कोलले जवान होखे राजा जी के कोरवे जवान हो खदी एह बेरा के कोलले जवान होखे आज राजा के कोलले जवान होखे आज राजा के कोलले जवान अब कौन गाना सुनाई रौरे सब बताई सज सॉन्ग सुनाई के लयदारिया में सुनाई